अच्छा प्रणाम प्रकाश बाबू। बैठी। एक सीजन तू हमरा के मदद करता। एक सीजन में हम तोरा पाई पाई चुकता कर दे। ठीक बा, बाकी एगो शर्त माने के पड़ी। शर्त? पिछला 2 महीना के सीजन के पैसा पाई पाई जोड़ के देवे के पड़ी। ना मिली ता अपन बेटी के बियाह हमरा से करावे के पड़ी। हम कुछ न समझब 2 महीना के बाद।